कहावत हे संगवारी हो, पैसा फेंक तमाशा देख, यानी जो कथे ना कि बड़े बड़े नेता मंत्री मन कर अगर आप मन के पहचान हे तो आप मन के लोग लइका मन के सरकारी नौकरी लग जाही। अइसने ढंग के एक ठन मामला ह राजनांदगांव ले सामने आए हवे, जिहां पुलिस भर्ती प्रक्रिया चलत हे अउ आरक्षक भर्ती के प्रक्रिया के दौरान में एक झन महिला अभ्यर्थी के अंक ला ज्यादा बढ़ाए के मामला सामने आए हवे। दरअसल गोला फेंक के स्पर्धा में वो नोनी हा 5.88 मीटर गोला फेंके रहिस, लेकिन ओला ऑनलाइन रिकॉर्ड म 8.117 मीटर गोला फेंके दे हे, यानी कि ओला 11 अंक मिले रहिस, लेकिन ओला ऑनलाइन रिकॉर्ड म 20 अंक मिले दिखाए गे हे। जेकर बाद म ये मामला तूल पकड़ ले हे अउ एला लेके लालबाग थाना क्षेत्र म एफआईआर दर्ज करे गे हे अउ उहां पुलिस जांच करत हे कि आखिरकार ये स्पर्धा में अतिक बड़े धांधली कैसे हो गे। एमे पैसा के सांठगांठ के बात सामने आत हे कि का एमे जो ऑपरेटर हावे हे, कंप्यूटर ऑपरेटर, डाटा एंट्री करइया हा, ओ हा धांधली करे हे, पैसा वैसा लेके का अइसन ढंग के हरकत करे हे का, ऐसे टाइप के बात सामने आवत हावे हे। लेकिन बात वही हावे हे, लइका मन के भविष्य के साथ में, युवा मन के भविष्य के साथ में अइसन खिलवाड़ नहीं करना चाहिए और जेन योग्य हावे हे ओला आगे बढ़ाना चाहिए और जेन कम योग्य हावे हे ओला तो हटा ही देना चाहिए। लेकिन ये मामला सामने आए के बाद में वही हावे हे कि जेकर पहुंच पहचान हावे हे अच्छा नेता मंत्री मन सन में, ओमन ला का नौकरी मिलथे, अइसने ढंग के अब बात सामने आवत हे, वइसने कहाथे। खैर, ये पूरा मामला में आप मन के राय का हावे, जरा जरूर